ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह नरेंद्र मोदी अउ केंद्रीय मंत्री परिषद के सदस्य मन ल राष्ट्रपति भवन म काली संझा 7 बजे पद अउ गोपनीयता के शपथ देवाही। एती जम्मो बिम्सटेक देश के नेता मन ह प्रधानमंत्री के रूप म नरेंद्र मोदी के दूसर कार्यकाल के काली होवइया शपथ ग्रहण समारोह म आए के जानबा दे दे हें। विदेश मंत्रालय के प्रवक्ता रवीश कुमार ह बताइन कि बांग्लादेश के राष्ट्रपति मोहम्मद अब्दुल हामिद, श्रीलंका के राष्ट्रपति मैत्रीपाला सिरिसेना के संगे संग जम्मो बिम्सटेक देश के नेता मन ह काली के शपथ ग्रहण समारोह म शामिल होही। जानबा के मुताबिक जम्मो राज्य के मुख्यमंत्री अउ राज्यपाल मन ल घलो शपथ ग्रहण समारोह के नेवता भेज दे गे हे। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के प्रमुख अजीत जोगी ल जाति के मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ले राहत नइ मिले हे। श्री जोगी ह जाति छानबीन समिति के 30 मई के उपस्थित होए के पत्र के खिलाफ हाईकोर्ट म याचिका लगाए रिहिन, जेखर ऊपर न्यायमूर्ति शरद कुमार गुप्ता ह मामला के सुनवाई करत आगू के सुनवाई ल 17 जून के तय करे हे। राज्य सरकार ह सहकारी समिति मन म किसान मन के मांग के मुताबिक खातू अउ बीजा के व्यवस्था करे के निर्देश दे हवय। अपर मुख्य सचिव अउ कृषि उत्पादन आयुक्त केडी राव ह काली मंत्रालय म खरीफ फसल मन बर खातू बीजा के पूरा व्यवस्था करे के बारे म अधिकारी मन के संग बैठका लीन। ए मौका म श्री राव ह प्रदेश के जम्मो जिला के किसान मन ल बढ़िया किसम के धान, दलहन, तिलहन के बीजा दे के संगे संग रासायनिक खातू के व्यवस्था करे के निर्देश दीन। दंतेवाड़ा जिला म आज सुरक्षा बल मन ह एक झिन इनामी माओवादी ल गिरफ्तार करे हे। जानबा के मुताबिक जिला के फरसपाल थाना क्षेत्र ले सुरक्षा बल के टीम ह तलाशी अभियान म निकले रिहिन। इही दौरान मसोड़ी के जंगल ले 1 लाख रुपया के इनामी माओवादी ल पकड़िन। गिरफ्तार माओवादी के तीर ले बैनर, पोस्टर अउ आने माओवादी जिनिस जब्त करे गे हे। छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल व्यापम डहार ले प्री एग्रीकल्चर टेस्ट, पीएटी के परीक्षा काली ले जाही। ये परीक्षा बिहनिया 10 बजे ले मंझनिया 2:15 बजे तक चलही। पीएटी के परीक्षा म शामिल होवइया परीक्षार्थी मन ल परीक्षा म मूल पहचान पत्र लेके आना जरूरी हे। मूल पहचान पत्र नइ लाए के स्थिति म ओमन ल परीक्षा केंद्र म प्रवेश नइ मिल दे जाए। राज्य सरकार ह प्रदेश म आर्थिक रूप ले कमजोर वर्ग मन बर आय अउ संपत्ति प्रमाण पत्र जारी करे बर अनुविभागीय अधिकारी राजस्व या तहसीलदार ल सक्षम अधिकारी नियुक्त करे हे। ये अधिकारी मन अपन क्षेत्र म प्रमाण पत्र जारी कर सकही। अर्जी मिले के तिथि ले कम ले कम एक महीना के भीतर प्रमाण पत्र जारी कर दे जाही। राज्य शासन डहार ले जारी निर्देश के मुताबिक, जिखर पारिवारिक सकल वार्षिक आय 8 लाख रुपया ले कम हे, ओखर पहिचान आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के रूप म करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली बस्तर के दौरा म रही। आधिकारिक कार्यक्रम के मुताबिक मुख्यमंत्री ह बिहनिया 10:30 बजे जगदलपुर म बस्तर विकास प्राधिकरण के बैठका म शामिल होही। उहें, मंझनिया 12:30 बजे बस्तर संभाग के कलेक्टर अउ एसपी मन के कॉन्फ्रेंस म भाग लिही। एखर बाद वन अधिकार ऊपर राखे गे कार्यशाला ल घलो संबोधित करही अउ संगे संग संझा 5 बजे जगदलपुर म राखे गे कार्यक्रम म घलो शामिल होही। गृह अउ लोक निर्माण मंत्री ताम्रध्वज साहू ह किहीन हे कि जउन सरकारी काम ह ए बेरा चलत हे, ओमा कोनो प्रकार के गड़बड़ी नइ होना चाही। ओमन किहीन कि लापरवाह अधिकारी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। श्री साहू ह काली दुरूग संभाग के लोक निर्माण विभाग के अधिकारी मन के समीक्षा बैठका लीन। ए दौरान ओमन किहीन कि बनत काम मन के अइसन एस्टीमेट तैयार करे जाए, जेमा जादा फेरबदल के गुंजाइश झन होवय। लोक निर्माण मंत्री ह किहीन कि चलत काम ह बारिश ले पहिली बने ढंग ले पूरा हो जाए। स्कूल शिक्षा अउ आदिम जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह किहीन हे कि प्राइवेट स्कूल मन के मनमानी ऊपर रोक लगाए बर फीस नियामक बोर्ड बनाए जाही। ओमन किहीन कि ये बोर्ड ह फीस के संगे संग पुस्तक, कापी अउ ड्रेस के घलो फैसला लीही। स्कूल शिक्षा मंत्री ह आज रायपुर म प्रेस से मिलिए कार्यक्रम म किहीन कि प्राइवेट स्कूल मन म उल्टा-पुल्टा जउन फीस लेके पालक मन ल परेशान करे जात हे, अइसन स्कूल मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह काली अंबिकापुर म गहन डायरिया नियंत्रण पखवाड़ा अउ प्यारी बिटिया दिवस के शुभारंभ करिन। ए मौका म स्वास्थ्य मंत्री श्री सिंहदेव ह किहीन कि सरकार ह जम्मो किशोरी मन बर सैनिटरी पैड के व्यवस्था करे हे। ओमन किहीन कि प्रदेश के अस्पताल मन म डायरिया ले निपटे बर पूरा व्यवस्था करे गे हे। गांव-गांव मन म मितानिन मन के तीर ओआरएस के पाकिट अउ जिंक टेबलेट के व्यवस्था करे गे हे। अउ एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।